शुरू होने वाला हे यार, त मस्त चिखला म खेलबो तरिया म कल ले जाके। अब तरिया तको भर जही, अउ मस्त कमल टोरे करबो यार, मस्त यार। का गाड़ चिखला खेलबो, का गाड़ तरिया म तुरबो, हम तो भैया चुपचाप घर म रहिबो मस्त, पढ़ाई लिखाई करबो। हाँ, हाँ, तैं तो पढ़न तक पूछी आज। हाँ, तैं घर म घुस रहिबे, आबे नहीं साले चोर। जब खेलत देखबो ना हमर मजा ला, तब तोर फटही साले चोर, तब आबे तैं खेले ला। अइसने म झन करिए, मस्त खेलबो खाथन, मस्त एके संग रहिबो। ले हाँ, ठीक हे भाई, त ठीक कहे हच। ले मस्त एके संग खेलबो चिखला म, अउ एके संग पढ़बो, एके संग घूमबो। साले चोर, बड़ा सीखी मारत हच। अब आगे टाइम बेटा। चल बे, बहुत देर हो गए, तुम्हार कचर कचर सुनत। चला भाई, चला, टाइम हो गया यार, चला जाबो। फिर बाद में मस्त चिखला खेलबो, नहाबो। 2 बजे तक नहाबो, 2 बजे तक ले। चला। तोर बाप नहाही सारा 2 बजे तक ले। हम भी नहा भैया 2 बजे तक ले। मस्त 1.5 घंटा तक नहाबो, त फिर जाओ भैया। 2:30 बजे तक नहाबो, त बस बची। सर्दी मारे हमर हालत खराब हो गई थी, घर में चिल्लाए, "चल बेटा स्कूल जाके सुरू सुरू नाक ले, ऐसे ऐसे करबो।" नहीं भैया, हम 2 बजे तक नहीं नहा, मस्त 1 घंटा बाद नहाबो। त चला भाई, ऐसा मैं नहीं गया। ले ठीक है यार, तुम्हारे मर्जी। ले तो चला भाई, टाइम हो गया यार। हाँ, हाँ, चला। हाँ, हाँ, चला। त सब झन आ गे रे। आ तो गे हन यार। त चड्डी उड्डी लाए रे? त नहीं, तोरे कस नंगरा नहाबो तरिया म। एती तरिया देखे हस, कइसे पूरा चाय कस पूरा मथलाए हवे तरिया म। न जाने का का एमा जोखा सोहा रही तेला। तो पता का हे। त चड्डी उड्डी नहीं लाए चली से, हमरा चोरू कस अच्छा कुछ दिखे। हाँ, हाँ, हाँ। तहूँ ह मोर बर गुसियाए थे का बघवा कस। मैं का सुघर तो पूछे मैं, कोला हवा ते घर जाके चड्डी उड्डी ले आ कहिके। सुघर तोरे बराबर किते दिन आऊँ ते मोला चिल्लावत हवस। तहूँ ह यार, एको कनिक बर गुसियाए थे तहूँ ह। कइसे चिल्लाहा बेटे कला? एती, देखे ते तरिया कइसे सांप बिच्छू कहाँ होए पाथे, बरसात शुरू हे एती। अब इच्छा अपन घर में देख के डोमी सांप देख के यहाँ फुसियाए बर मोरे पर खड़ी रहिस, खड़िया रहिस मोरे बर। बच गे बेटा सही मोर, जल्दी चल देते। अब तैं आऊ, एक नहीं बात, एक नहीं बात, छोटी के। लेकिन मैं देखे नहीं है तरिया कइसे गंदा पानी देवे, खजवाए थे, खसू का ना हो जी था, खसते रही दिन भर स्कूल, स्कूल में पूरा बेइज्जती हो जी मोर। साले चोर। ले हाव, हाव, ले हाव, हाव भाई, ले हाव, हाव। चलो सारा हो, जल्दी कर नहावा, ये टाइम ऊपर टाइम करत हाव, तुमन ह के दिमाग अलग से खराब हे। का हो गे बे सारा टेकला, का ते हा कुकुर मन कस उहू इहू करत हस, का हो गे बे? अरे का बताएं यार, कइसने तरिया यार, ये तो डबरी का जइसे भैंसिया मन नहाथे नहीं, भैंसा मन नहाथे डबरी में, तइसे, तइसे कस तो पानी हे यार। देख के मोर डर लगत भाई, कहूँ जोखा सोखा रही ताऊ, गुजर जी कूड़ा ढारता कइसे करहूँ यार। तै सारा अउ हमर दिमाग खराब करत हे, इतना मारनी सारा टेकला तोर। चल बा, जल्दी कर नहा साले चोर। चल सारा की कहे, ऊ ही ऊ करके मराऊ, नहावत की तेला ते बीच करवा साले चोर। जल्दी कर बे, सारा बेटा। ले, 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 हाँ भाई, तै कहा था, ले, ठीक है, नहाबो चला। लेकिन एके संग नहाबो, हाँ, एके संग नहाबो। अउ कुछ काई देखी ना, मैं तुला तुरंत बताहाँ, हाँ। ले आओ, ठीक है, बे साले चोर। तै जेन मन 5 साल के लइका, तइसे तै डरावत हे जीती। कुछ नहीं, रत्ती बद, रत्ती गड्ढा बस मारी भरावा गड्ढा तरिया तेरो, यही तै डरावत हे साले चोर। कुछ नहीं तब होते हैं साले। ले तो चला भाई, नहाबो यार। चला, हाँ, हाँ।